सच बता, तैं आज घर में का साग खाए हे? आलू साग तो खाए हंव। ये का साग खाए? आलू भाटा। अउ कते दूर जाबे यार, रेंगत रेंगत। ए ले बस बजरंग बली के दर्शन करबो त घर जाबो। तोर शक्ति हे अपार। हे बजरंग बली, सुन ले हमार। रद्दा कति जाथे? ए रद्दा म तो मैं नइ गए हंव। चल ना तब घूम के आबो। चल। चल बेटा, मैं बिकट थकासी लागत हे। अब इच्चे गइस ते मोर ममा यार रोकवा नहीं रहते, इसमें बैठ के जाते। रोकवाते तो मोला गारी खवाते, त इतना दूर आए घूमे। बात तो सही है। वो बैठे थे, अच्छा है का रे? जाग देखा। अभी मजा आएगा ना भिड़ू। मन एमेर कैसे बैठे हा? हमन मंदिर घूमे आ रहे हैं। तो मंदिर कति, एमेर हे मंदिर हे तुम्हार? भैया, कुछ तो लाए हैं। मैं कहाँ गया? ये तो कहे कि घूमे आला। मैं कहाँ गया? ते लाबे तभी तहूँ ना बे। चल बे, तई तो कहे चौरस्ता कति जाथे तेला। तुमन का चोचला हे? कैसे बात हे? एक बीत तक नहीं हस, एती किंदरे बर आए हस, ये तो भांजा मजा ना रहे हो। अउ तोर दाई तो तोर खोजते बे, हैं? अउ तो एती हवस, बता का नहीं आज बे। ना बस ना ममा, हम तो रेंगत हन अपन गोड़ मा, तुमन अपन आठ गोड़ मा चल लेबो। चलो। ए, भांजा, भांजा, एती आवा, एती आवा, बाइक में लेखा, एती आवा, एती आवा, एती आवा, एती आवा। कैसे भांजा? हाँ, अकेला भी चल, एती आवा। क्यों रे? भांजा, दिमाग खराब हे। चल दे। का मुंह खराब हे, दे।